संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला प्रश्न क्रमांक 5 ला हल करके देखाहूँ। ठीक, ये का बोलत हे, दोनों परिमेय संख्याओं में से कौन सी संख्या छोटी है। ठीक है, तो हमन ला ये परिमेय संख्या दे हवय, ठीक है, और हमन ला बताना है कि कौन से संख्या ह छोटे हवय। तो संगवारी हो, एकर बर आप मन ला ये दोनों संख्या के तुलना करे बर पड़ही, ठीक है। और यदि आप मन ये प्रश्न ला स्वयं से हल करना चाहत हव, तो आप मन ला एक वीडियो देखे बर पड़ही। जरूरी है संगवारी हो, आप मन आत्मनिर्भर बनव, स्वयं से प्रयास करव, और यदि आपसे नहीं बन पाही तब तो मैं एला खुद बताहूँ। ठीक, तो आप मन कोशिश करव वीडियो ला देखे के, वीडियो के लिंक ऊपर आई बॉटम में डाल देथव। ठीक है, वोला आप मन देखू तो ये प्रश्न मन ला आप मन खुद से हल कर पाहू। ठीक, तो संगवारी हो, चलो ये प्रश्न ला हमन हल करथन। तो ये दोनों संख्या में बताना है कौन हा छोटे हवय, है ना। तो एकर बर मैं लिखा हल, ठीक है। हल लिखे के बाद ये संख्या मन ला लिखत हव मैं हा, ठीक। लेकिन एकर मा हर नहीं है, एकर मा हर हवय, तो हर नहीं है, एकर सेती एकर नीचे में हमन 1 लिख देथन, ठीक। अब हमन ला पता नहीं है कौन बड़े है कौन छोटे, एकर सेती मान के चलथन ये दोनों बराबर हवय, ठीक है। अब का करबो कि दोनों संख्या तो धनात्मक है, हर भी धनात्मक हवय, ठीक। तो एकर हर ला बराबर करथन। हर ला बराबर करे बर एकर हर म 3 हवय, तो ए पार ऊपर अउ नीचे दोनों म आप मन ला 3 के गुणा करना है, ठीक। अउ एकर हर म 1 हवय, तो एकर ऊपर म 1 के गुणा करे ल पड़ही अउ नीचे म भी 1 के गुणा करे ल पड़ही आप मन ला, ठीक। अंश अउ हर म 1 के गुणा, तो चलो गुणा करव, तो 5 तिया 15, 1 तिया 3, ठीक है, अउ 13 एकम 13 अउ 3 एकम 3, ठीक है। तो संगवारी हो, आप मन देखव, एकर जो हर ह बराबर हो गे, ठीक है। तो ये मेरा आप मन ह अंश के तुलना करव, हर ह तो बराबर हो गे, तो चूंकि 15 ह बड़े हवय काकर ले, 13 ले, ठीक है, 15 ह बड़े हवय नहीं 13 ले, एकर सेती 15 बटे 3 ह बड़े रही 13 बटे 3 ले, ठीक है। 15 बटे 3 कहाँ ले आहे? ये 5 ले, तो एमे लिख देथन 5 ह बड़े हवय काकर ले, ये 13 बटे 3 ले, तो एमे लिख दव 13 बटे 3। तो संगवारी हो, ये आप मन के प्रश्न के उत्तर निकल गे, ठीक है। एमा छोटी पूछे है, तो ये 13 बटे 3 ह का हवय? छोटे हवय। तो अंतिम म आप मन लिख दहा, तो आप मन ला लिखना है, ये 5 अउ 13 बटे 3 म कौन ह, 13 बटे 3 ह छोटे हवय, ठीक। 5 और 13 बटे 3 में से 13 बटे 3 छोटी है, ठीक। संगवारी हो, आगे प्रश्न म चलथन। अब संगवारी हो, ये दोनों प्रश्न म हमन ला बताना है कि कौन ह छोटे हवय, ठीक है, ये दोनों संख्या म। तो ए मेर मैं लिखत हूँ हल, ठीक है। हल लिखे के बाद प्रश्न ला लिख देत हूँ, ऋण 6, है ना, और ऋण 7 बटे 3। अभी हमन ला पता नहीं है कौन बड़े है कौन छोटे, एकर सेती एकर बीच में मैं बराबर के चिन्ह लगात हूँ, मान के चलत हन कि दोनों संख्या बराबर हवय, ठीक। तो ये मेर देखव, ये वाला जो हर ह ऋणात्मक हवय अउ ये वाला हर ह धनात्मक हवय, तो हर ला हमन ला बराबर करना है। तो पहली का करथन, ये हर ला धनात्मक बनाबो। धनात्मक बनाए बर एकर अंश म ऋण 1 के गुणा अउ एकर हर म भी ऋण 1 के गुणा, ठीक है। अउ एती का है, ऋण 7 बटे 3, ठीक है। अब धन के गुणा ऋण में होही तो ऋण मिलही, 4 एकम 4, ठीक। ऋण अउ ऋण के गुणा धन, 6 एकम 6, ठीक। एती का है, ऋण 7 बटे 3, ठीक। तो संगवारी हो, अब देखव, एकर हर मन दोनों धनात्मक हो गे। अब हमन का करबो, एकर हर ला बराबर करबो। हर ला बराबर करे बर का करबो, एकर हर म 3 हवय, तो ऋण 4 मेर 3 के गुणा कर देथन अउ 6 मेर भी 3 के गुणा कर देथन, ठीक है। अउ एकर हर म 6 हवय, तो ओती ऋण 7 मेर 6 के गुणा करबो अउ 3 मेर भी हमन 6 के गुणा करबो, ठीक है। अब आगे लिखथन, ऋण अउ धन के गुणा होही तो का मिलही हमन ला? ऋण। 4 तिया 12, ठीक, 6 तिया 18, ठीक। अउ एला देखव, ए ऋण अउ धन के गुणा ऋण, ठीक है। 7 छक्के 42, ठीक, अउ 6 तिया 18, ठीक। तो संगवारी हो, देखव, एकर हर ह बराबर आगे, ठीक है। बराबर आ गया। तो चूंकि आप मन लिखा कि ऋण 12 ह बड़े हवय काकर से, ऋण 42 से, ठीक। अगर दुनों धनात्मक रहितिस तब हमन बोलतेन कि 42 ह बड़े हवय, लेकिन दुनों ऋणात्मक हवय तो बोलबो कि ऋण 12 ह बड़े हवय। काबर? चिन्ह ऋण के लगे हे, धनात्मक रहितिस तो 42 बड़े, लेकिन संख्या ऋणात्मक हे, एकर सेती 12 ह बड़े। अब जब ऋण 12 बड़े हवय तो एमे लिखव कि ऋण 12 बड़े, 18 भी ह बड़े हवय ऋण 42 बटे 18 ले, ठीक। अउ ये ऋण 12 बटे 18 कहाँ ले आइस? 4 बटे ऋण 6 ले, ठीक। अउ ये ऋण 42 बटे 18 कहाँ ले आइस? ऋण 7 बटे 3 ले, ठीक। तो संगवारी हो, प्रश्न ह हल हो चुके हे, है ना। तो 4 बटे ऋण 6 ह बड़े हवय ऋण 7 बटे 3 ले, है ना। तो हमन ला छोटे संख्या चाहिए, तो ये ऋण 7 बटे 3 ह छोटे हवय, ठीक। तो आप मन अंतिम म लिखा कि 4 बटे ऋण 6 अउ ऋण 7 बटे 3 में से ऋण 7 बटे 3 छोटी है, ठीक है। आप मन देखे हो अभी कि ये ह बड़े हवय अउ ये ह छोटे हवय। तो चलो संगवारी हो, आगे प्रश्न की ओर। तो संगवारी हो, ये हरे हमर प्रश्न, ठीक है। अब एमा भी हमन ला बताना है कि कौन से संख्या छोटे हवय, तो एला आप मन ह एकदम आसानी से बता सकत हव। देखो, ये धनात्मक है, इहू धनात्मक है, इहू धनात्मक है, ठीक। तो जब भी कोई ऋणात्मक संख्या म धनात्मक संख्या के भाग देबे, तो जो उत्तर आथे, वो हर ऋणात्मक आथे, ठीक है। और जब भी कोई धनात्मक संख्या म धनात्मक संख्या के भाग देबे, तो उत्तर आथे, वो धनात्मक आथे, ठीक है। और गणित के नियम के अनुसार धनात्मक संख्या ह बड़े रहिथे ऋणात्मक संख्या ले, ठीक है। तो इही मेर ले पता चलत कि 9 बटे 7 ह बड़े हवय और ऋण 17 बटे 11 ह छोटे हवय, ठीक। अब संगवारी हो, मैं आप मन ला हल करके भी दिखाहूँ कि ऋण 17 बटे 11 ह छोटे हवय और 9 बटे 7 ह बड़े हवय। तो चलो एला हल करथन हमन। तो ए मेर मैं लिखत हूँ हल, ठीक है। हल लिखे के बाद प्रश्न ला अउ लिख लेत हूँ एक बार, 9 बटे 7, ठीक है। अब हमन ला पता नहीं है कि कौन छोटे है कौन बड़े, एकर सेती हमन मान के चलथन ये दोनों बराबर हवय, ठीक है। और एकर हर मन धनात्मक है, तो का करथन, हर ला हमन बराबर करथन। तो एकर हर म 7 है, तो ऋण 17 मेर 7 के गुणा कर दव, ठीक। अउ 11 मेर भी 7 के गुणा कर दव, ठीक। अब एती बराबर एकर म 11 हवय हर म, तो 9 मेरा 11 के गुणा कर दव, अउ 7 मेर भी आप मन 11 के गुणा कर दव। तो संगवारी हो, चलो एकर हमन ला गुणा करना है, ठीक है। तो ऋण अउ धन के गुणा का होथे? ऋण होथे, ठीक है। तो अब 17 सत्ते कतका होथे? 17 एकम 17, 17 दूनी 34, 17 तिया 51, 17 चौका 68, 17 पंचे 85, 17 छक्के 102 अउ 17 सत्ते 119। तो एमे लिख देथन हमन 119, ठीक है। अउ 11 सत्ते 77, ठीक। अउ 11 निया एती कतका होथे? 99 होथे, ठीक है। अउ 11 सत्ते 77 होथे, ठीक। अब एकर हर ह बराबर होगे, अब एकर अंश भर के हमन ला तुलना करना है, ठीक है। तो ए मेर आप मन ह लिखव, चूंकि 117 ह छोटे हवय काकर से? 99 से। कैसे छोटे हवय? काबर 99 धनात्मक है अउ ए ह ऋणात्मक है, तो जो ऋण हवय वो हमेशा छोटे होथे काकर से? धन से, ठीक है। एकर सेती ये 117 बटे 77 ह छोटे हवय 99 बटे 77 ले। अउ ये ऋण 117 बटे 77 कहाँ ले? ये ह आहे ऋण 17 बटे 11 ले। यह छोटे हवय काकर से? 9 बटे 7 ले, ठीक। तो संगवारी हो, ये आप मन के उत्तर मिल गया। आप मन ला छोटी कोन है पूछे, तो ये वाला ह छोटी हवय, ऋण 17 बटे 11। तो आप मन अंतिम म लिखा, ये आप मन ला अंतिम म लिखना है कि ऋण 17 बटे 11 अउ 9 बटे 7 में, ये मेर आप मन लिख लहा में से, ठीक है, ऋण 17 बटे 11 छोटी है, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, ये हरे आप मन के चौथा प्रश्न, ठीक है। एला आप मन ह बड़ा आसानी से हल कर सकत हो। ये मन का है, धनात्मक हवय, ठीक है। तो जब भी कोई धनात्मक संख्या म हमन ह धनात्मक संख्या के भाग करथन, तो जो उत्तर आथे, वो ह धनात्मक आथे, ठीक है। अउ एती बर जब भी हमन कोई ऋणात्मक संख्या म कोई धनात्मक संख्या के भाग देथन, तो जो उत्तर आथे, वो ऋण म आथे। अउ गणित के नियम से धनात्मक संख्या हमेशा ऋणात्मक संख्या से बड़े होथे, ठीक। तो यही मेर ले पता चलत कि 17 बटे 19 ह बड़े रहिथे, ठीक है। संगवारी हो, ये मेर 19 हवय ना, तो इही मेर ले हमन ला पता चलथे कि ये 17 बटे 19 बड़े हे, लेकिन मैं आप मन ला हल करके भी दिखात हूँ, ठीक। तो ये मेर मैं लिखत हूँ हल, ठीक है। हल लिखे के बाद येला लिखव 17 बटे 19, ठीक है, अउ ये का है, ऋण 3 बटे 19, ठीक है। तो हमन ला पता नहीं है कौन छोटे कौन बड़े, एकर सेती मान लेथन ये बराबर है, ठीक है। अब एकर हर मन भी धनात्मक हवय, ठीक है, अउ हर भी बराबर हवय, देख लव, धन 19, धन 19। तो ये मेर आप मन लिखव, चूंकि, है ना, ये तो बराबर हो गए हर हा, अब अंश के तुलना करना है, तो 17 हा बड़े हवय काकर से, ऋण 3 से, ठीक है। काबर 17 धनात्मक हरे अउ ये ह का हरे, ऋणात्मक हरे, तो धनात्मक संख्या हमेशा बड़े होथे, है ना। एकर सेती ये जो 17 बटे 19 हा बड़े रही काकर से, ऋण 3 बटे 19 के, ठीक। तो संगवारी हो, इही मेर ले आप मन के उत्तर निकल गए हे कि हमन ला छोटे वाला पूछे हे, तो ऋण 3 बटे 19 हा छोटे हवय, ठीक। तो संगवारी हो, अंतिम म एला आप मन लिख लहा उत्तर के रूप म कि 17 बटे 19 और ऋण 3 बटे 19 में से ऋण 3 बटे 19 छोटी है, ठीक। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न हवय, वोला हमन हल कर पाएन। संगवारी हो, यदि जो समझाए के प्रयास करेंव, अगर आप मन के समझ में आइस होही, तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा होही कि जब भी मैं हा ये चैनल मा आप मन बर वीडियो अपलोड करहूँ, ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन ला मिलही, अउ आप मन वो वीडियो ला सबले पहली देख पाहू। साथ ही संगवारी हो, प्रयास करहूँ मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिंकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय अउ न ही वो मन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, प्रयास जरूर करहूँ कि आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निःशुल्क रूप से प्राप्त हो सकय। ठीक है संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।